इते वांखे अहम ख़बर ॾियूं मीरपुर माथिले मां जिते 31 साल अॻु वेगन पुटनि हथां क़तल थियल शख़्स जी खोपड़ी ऐं हॾा हथ अची विया आहिनि। अदालती हुक्म ते परियल कलवर जे लाश जी ॻोल्हा लाइ क्रेन मशीन ज़रिए खोटराई कई वई। तव्हांखे ॿुधाईंदा हलूं 1991 में वेगन पुटनि दिलावर ऐं हबीब कलवड़ भेण जे संग लाइ सलाह न वठण तां वालिद खे क़तल कयो हो, जॾहिं त जवाबदार दिलावर कलवड़ जे एतराफ़ बाद अदालत निशांदी ते खोटराई कराए हॾा ऐं खोपड़ी हथ करे वरिती आहे। मीरपुर माथिले मां वाक़ई ख़बर ॾिनी पिया 31 साल अॻु वेगन पुटनि हथां क़तल थियल शख़्स जी खोपड़ी ऐं हॾा हथ कया विया आहिनि। अदालती हुकुम ते परियल कलवड़ जे लाश जी ॻोल्हा लाइ क्रेन मशीन ज़रिए खोटराई कई वई। 1991 में वेगन पुटनि दिलावर ऐं हबीब कलवड़ भेण जे संग लाइ सलाह न वठण तां वालिद खे क़तल कयो हो। मीरपुर माथिले में 31 साल अॻु वेगन पुटनि हथां क़तल थियल शख़्स जी खोपड़ी ऐं हॾा हथ अची विया आहिनि। अदालती हुक्म ते परियल कलवड़ जे लाश जी ॻोल्हा लाइ क्रेन मशीन ज़रिए खोटराई कई वई। 1991 में वेगन पुटनि दिलावर ऐं हबीब कलवड़ भेण जे संग लाइ सलाह न वठण तां वालिद खे क़तल कयो हो। राब्तो कयो आहे मीरपुर माथिले में लतीफ़ नसीर सां। लतीफ़, ॿुधाइजो छा तफ़सील आहिनि? जी बिल्कुल, मीरपुर माथिलो लिंक रोड भरिसां तक़रीबन 31 साल अॻु वेगन पुटनि पंहिंजे पीउ खे क़तल कयो हो। उनखां पोइ जवाबदार गिरफ़्तार थियो हो दिलावर कलवड़। फरियादी हो हसन कलवड़। उनजी फरियाद ते जेको आहे मक़तूल जी जेको लाश जी खोटराई कई वई आहे, उनमें उनजो अदालती हुकुम ते जेको इंचार्ज इन्वेस्टिगेशन ऑफिसर शबीर अहमद शेख, एसएचओ वहीद भुट्टो जी अॻुवाणी में उनमें जेके हॾ मिलिया आहिनि, खोपड़ी मिली आहे, उनखे मोकिलींदा लेबॉर्ट्री। पर 1991 में वेगन पुटनि पंहिंजे पीउ खे क़तल कयो हो। 31 साल गुज़री वञण बावजूद अहिड़ो इंकशाफ थियो। 31 सालनि खां पोइ पुलिस उनजे जवाबदार जी निशानदेही ते उतां खोटराई कई आहे क्रेन मशीननि ज़रिए, ऐं उनखां पोइ उनजा जेके हॾा मिलिया आहिनि उनखे लेबॉर्ट्री माणे वेंदो। ही उनजे संगावती मामले ते पीउ ऐं पुटनि जो मामिलो हलंदो। 31 सालनि खां पोइ ही मामिलो साम्हूं आयो आहे। ठीकु आहे, महिरबानी लतीफ़ तफ़सील खां आगाह करण जे लाइ।